तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन भोरमदेव मंदिर। तो देख सकत हो कितना मस्त प्यारा भोरमदेव के मंदिर और साथ में संगीता। संगवारी हो, आप मन ला जंगली क्षेत्र में ही अइसन घर देखे ला मिली। कितना मस्त प्यारा घर है, देख सकत हो कितना बेहतरीन है। और हर चीज़ यहाँ खाए पिए के अवेलेबल और मस्त से लाइट भी जबरदस्त है। तो जय जोहार संगवारी हो, आज के एक और न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन सुबह सुबह एक आम के बगीचा में आए हन। देख सकत हो आम के मस्त वाले बगीचा है और यहाँ एक जामुन के पेड़ है, जिनमें बहुत ही सारा जामुन लगे हुआ है और इतना काला काला जामुन है संगवारी हो। और ये तरफ आप मन ला का कथे गुच्छा गुच्छा नजर आत होही। तो संगवारी हो, हमन एक मस्त जगह जाने के लिए तैयार हो चुके हैं, मतलब आगे भी गए हैं और खाना वाना खा के मस्त, संगीता और दिव्यांशु, अच्छा से देखा, दिव्यांशु और साथ में लोगेश। और मतलब आप मन देख सकत हो पहाड़ी क्षेत्र है, मतलब पूरा दे जंगल वंगल है संगवारी हो एक बाइक में। तो चला चलथन हम आगे, एक मस्त वाले जगह है, आप मन ला लेके जाबो और दिखाबो। तो फाइनली संगवारी हो, हमन आ चुके हैं एक जगह में जो कि मस्त है। देख सकत हो कितना मस्त प्यारा से एकदम घर है वा। और एमर कुछ दाल वाल पकत है संगवारी हो। और ये घर है जो कि एकदम मस्त वाले है। एक कूलर भी है यहाँ और मस्त खाने पीने के व्यवस्था है वा। और दिव्यांशु देख सकत हा, दिव्यांशु के मतलब मामा यहाँ घर है संगवारी हो। और यहाँ जंगली एरिया में मतलब रहते, तो यहाँ मस्त वाले एक घर है और अलग वहाँ जो रुके रहे ना, वो अलग है और घर है। तो यहाँ हमन फिलहाल अभी यहाँ हमन और दिव्यांशु देख सकत हा कैसे दिखत हे वा। संगवारी हो, आप मन ला जंगली क्षेत्र में ही अइसन घर देखे ला मिली। कितना मस्त प्यारा घर है, देख सकत हो कितना बेहतरीन है। और हर चीज़ यहाँ खाए पिए के अवेलेबल और मस्त से लाइट भी जबरदस्त है। तो संगवारी हो, मस्त अपन गाड़ी वाड़ी यहाँ पार्किंग कर दे, देख सकत हो दे, और मस्त ये वाले घर। तो यहाँ से चलते हैं संगवारी हो। तो चलो मंदिर के दर्शन करे बर। संगवारी हो, भोरमदेव के एंट्री द्वार ये है, तो यहाँ से चलो चलथन हमन ह। और यहाँ मस्त बैरिकेड भी लगे हे, जेकर माध्यम से अंदर जा सकत हो। और बेहतरीन है संगवारी हो। रथी बर लोकेश एंड का बोलथे संगीता। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हैं भोरमदेव मंदिर। तो देख सकत हो कितना मस्त प्यारा भोरमदेव के मंदिर और साथ में संगीता। तो फाइनली संगवारी हो, देख सकत हो नारियल वारियल ले चुके हैं और चलो चलथन, चलो चलना। तो फाइनली संगवारी हो, देख सकत हो पहुंच गए हम शिवलिंग में। तो फाइनली संगवारी हो, दर्शन वर्शन कर चुके हैं और यहाँ निकल चुके हैं और बगल में ही मस्त बजरंग बली के एक और मंदिर हवय। तो चलो नीचे उतरथन और एक मस्त बजरंग बली के मंदिर संगवारी हो। चल पाँव पले चल। तो संगवारी दर्शन वर्शन कर चुके हैं, नीचे गार्डन है और वहाँ भी थोड़ा से घूम लेते हैं। ले, मैं आता धर तो। मजा आथे गरम गरम वाला। तो संगवारी हो, मस्त वाले एक ठो गार्डन है, तो देख सकत हो, गार्डन कितना मस्त बढ़िया है वो गार्डन। और यहाँ हमन ह सब घूमत हवन, और दद्दू देख सकत हो, इमन कैसे पाए दिव्यांशु ला। तो संगवारी हो, देख सकत हो, इमन कोन कोन डाहन ले चघ के आत एकदम से उटपुटांग उटपुटांग काम चलत इखर। और ये तरफ मस्त तालाब हेवय और नीचे में बोटिंग के वाले हेवय। तो देख सकत हो, एमे इखर चघई ले दद्दू बेचारा कैसे कैसे कट रहे हैं। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं बोटिंग वाले एरिया में लेके जात हूँ और तालाब में मस्त बोटिंग करे जाथे। तो आप मन ला नजर आ सके मेरे बोटिंग में दे। तो संगवारी हो, हमला बोटिंग करे के मन लगत, लेकिन नहीं जाथन, काबर के डर लगत हे। ये वाला दिव्यांशु बैठे हेवय और एक छोटा सा लड़का है जो कि तालाब में, और देख सकत हो बोटिंग है मस्त है दे। और हम नहीं जाथन, काबर डर लगथे, एक बार भी हमन चलाए नहीं है, एकर कारण हमन नहीं जाथन। तो चलो, फाइनली सब ला देख डरे हन, अब चलथन हमन घर के लिए। फिर जहाँ आप मन ला दिखाए रहे हैं एक सुंदर से घर, वहाँ फिर चलथन हमन माटी वाला। तो चलो, चलो। दिव्यांशु रे, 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 रे। तो संगवारी हो, देख सकते हो इतना बारिश स्टार्ट हो चुके हैं, कितना बारिश होते हैं। तो संगवारी हो, लगातार लगभग 2 घंटा से बारिश स्टार्ट हेवय और गाड़ी पूरा भींग चुके, देख सकत हो, और पानी इतना गिरत हे संगवारी हो। और हमन अभी पहाड़ी क्षेत्र में देख सकत हो, पूरा पहाड़ पहाड़ नजर आएगा। और एक मस्त वाले घर है और एक वाला जेन ये बेहतरीन लगथे, जेन माटी के घर बने हे वो। और मैं लोकेश थोड़ा से सामान वामान ले जाथन फिर से हमन गाड़ी में, और पूरा पानी इस तरह से वो रास्ता होथे संगवारी हो, जंगली क्षेत्र में आबे त अपन पहाड़ी क्षेत्र में। और मस्त वो मेरे के बिल्डिंग भी बने हे, रहे के व्यवस्था, और एक बोरिंग हे वो। तो हमन कुछ सामान ले जाथन संगवारी हो दुकान में, तो चलो चलथन हमन तो बाइक में अपन लेके धरे। 16 किलो इहाँ लाई दे, कोन मेर? का? तो संगवारी हो, हमन देख सकत हो छाता वाता में रख के जात हन एकदम जैसे गाड़ी में, और छाता के सहारा है वो। तो चलो चलथन, गाड़ी अपन स्टार्ट हो गया। भाई साहब एकदम से फिर बारिश हो चुके स्टार्ट, और अपन गाड़ी खड़ा कर दे हन और हमन नीचे उतर के संगवारी हो एक छाता वाता ले रहे हैं, लेकिन एकदम से पानी फिर से बढ़ के एकर सेती हमन हा नहीं जा पाथन। तो पानी छोड़ी तो फिर जाएंगे। तो गाइस, बारिश ह कम होए बर नामे नहीं लेते, तो फिर से घर अंदर जाए ल पड़े। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करो। तो मिलते हैं ना हमारे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।